जय भोलेनाथ। चल आजा ना आस्ते आस्ते आय বৃষ্টি বৃষ্টি করছে বাবাজির কাছে এসছি পুরো ঠান্ডা। जय हो महाराज। उसको भी खुश रखना कैसे जो हमको दुखी देखना चाहता है प्रभु। बाबा सब दिए देना ये हमको दे मेरा है। जय भोलेनाथ नारायण महादेव। নারায়ণ মহাদেব জয় ভোলেনাথ। এই যে দেখো বন্ধুরা বারো মন্দির আমরা দুনো ভাই এসছি। আজকে বৃষ্টি ঝড়ে তুফানি হচ্ছে, গঙ্গায় স্নান ফান করে বাবাজির দর্শন করা হচ্ছে। जय महादेव बाबा। घंटा बजा था आएंगे भैया भीतर आएंगे।